गोयची धूव दिशा गोविंद नाईक हिने विमानतळार चलपी क्रॅश फायर टेंडर ह्या उजो पालोवपी गाडयेची पहिली बायल ड्रायव्हर जाली. गोंयांतच न्हय तर पुराय देशातली पहिली बायल ड्रायव्हर जावपाचो भोवमान तिका फावो जाला. मोपा हांगसर मनोहर आंतरराष्ट्रीय विमानतळ प्रकल्पात तिने काम केला. ह्या विमानतळाच्या उजो पालोवपी विभागांतल्या नोकरे खातीर तिने आदीच अर्ज केल्लो. नोव्हेंबर 2021 वर्सा तिची निवड जाली. पण खूप कष्ट आणि अथक यत्न करून तिने सगळे प्रशिक्षण पुराय केले. 1 जुलै 2021 दिसा तिका गोयची पहिली बायल उजो पालोवपी म्हूण मान्यताय प्राप्त जाली. मोपा विमानतळार सेवा दितना तिका जायत्या आव्हानांक तोंड दिवचे पडले. पूण विमानतळार आपत्कालीन सेवा खातीर क्रॅश फायर टेंडरात काम करपाची इत्सा तिने उक्तायली. ते खातीर तिने खास प्रशिक्षण तामिळनाडू वचून घेतले. 6 म्हयने प्रशिक्षण घेतले उपरांत ती यशस्वी जाली आणि परतून सेवेत रुजू जाली. आज ती देशातली पहिली क्रॅश फायर टेंडर बायल ड्रायव्हर झाल्या. Meet Disha Govind Naik, a true pioneer who broke free from stereotypes to become the nation's first female crash fire tender driver and Goa's first female firefighter. सब काम अच्छे, किधर जाने का, साइकिलिंग, जो रनिंग होता है इसमें भी बहुत अच्छी थी वो. मेरा एक ड्रीम था कि मुझे एक यूनिफॉर्म जॉब चाहिए थी. पता चला कि एयरपोर्ट पे वैकेंसी ये पोस्ट आए हैं फायर फाइटर के, इसलिए मैंने वहाँ पे अप्लाई किया था. बाद में हमें कॉल आया था कि तुम्हारी इंटरव्यू है. With the unwavering support of her parents, she embarked on firefighter training, emerging as a transformed individual. About Disha, I know her since 2021, but I met her personally in the Raebareli, where I seen that her dedication and the energy during the drill, and also she stood first there in the merit and the overall physical endurance. She is also the first lady firefighter in India who is authorized to drive the crash fire tender, and she is right now driving the crash fire tender at the Manohar International Airport. From riding bullets to mastering CFT driving, Disha continually surprised both her community and seniors with her remarkable accomplishments. ब्युरो रिपोर्ट GOA365.